हे भगवान, एला मंदिर के पूजा करे ल जाबो, अइसे कहेंव, त ये आदमी कति चल दिस कथंव। अब पूजा पसटा के समय ह झुकत जावत हे, नहीं, तेकर ले मैं ही जाथंव, पूजा करके आ जाहूँ। कोई दहा भी अगर गे होही वो आदमी ह आही, त अपनो चल दिही पूजा करे ला, आज पूजा पसटा के दिन हे। तेकर ले नहीं, मैं जाथंव, पूजा करके आ जाथंव, तेकर ले आ जाही वो ह, कोई दहा गे होही घर ले। मैं हूँ दासी तेरे ददिया, बिनती मेरे ददिया। मैं हूँ दासी तेरे ददिया, बिनती मेरे ददिया। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना वरदान दे, मुझको इतना वरदान दे। मैं हूँ दासी तेरे ददिया। मेरे प्राणों से प्यारा पति, मुझसे बिछड़े ना रूठे कभी। मेरे प्राणों से प्यारा पति, मुझसे बिछड़े ना रूठे कभी। माता रानी से मेरी आयु लगे, ये मनोकामना है मेरी। माँ तेरे नाम की, माँ तेरे नाम की, मैं हूँ अर्धांगिनी, मैं हूँ दासी तेरे ददिया, बिनती मेरे ददिया। मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मैया जब तक जीऊँ मैं सुहागन रहूँ, मुझको इतना तू वरदान दे, मुझको इतना तू वरदान दे। मैं हूँ दासी तेरे ददिया, मैं हूँ दासी तेरे ददिया। अरे, का होगे? का होगे? काबर बउराय हा? अरे! काबर घुसाय हा देवतार? अई? तोर देह म समझदारी नइ हे। ते कहाँ गे रहे हो, कहाँ से आके मोला ये तिलक लगात हस? मैं भगवान के पूजा करे ल गे रहेंव। ए ज्योति के माँ, मैं तोला बार-बार मना करेंव कि ये भगवान के पूजा करना बंद कर। अरे, ये ठाकुर भानु प्रताप जहाँ भी जाथे ना, आदमी पूजा करे बर शुरू कर देथे। अउ तैं ये ठाकुर भानु प्रताप ला छोड़ के एक भगवान के पूजा करे बर जाथस। अरे, कोई भी आदमी ह भगवान के ही पूजा करथे। कतका सुंदर मैं भगवान के पूजा करके आप मन ला तिलक चढ़ात हंव। एमा कोन से मार का गलती होगे? चुप! एकदम चुप! ठाकुर भानु प्रताप के सामने जबान लड़ाए के तोर हिम्मत कइसे होइस? अरे, तैं जानत नइ हस कि ठाकुर भानु प्रताप के जवाब जहाँ भी चलथे ना, तो एक पत्थर की लकीर हे। अरे, मैं जहाँ तक से तोला देखथंव ना, तैं मोर पत्नी बने के लिए योग्य नइ हस। स्वामी, ऐसे बात मत कहा। हव जी, अगर मोर गलती हो गे होही त मोला माफ करव। गलती? अरे बहुत बड़े गलती करे हस तैं। ज्योति के माँ, मैं तोला अपन प्यार से समझात हंव, तैं मोर बीबी बने के लायक नइ हस। ये घर छोड़ के तैं चले जा। कइसे बात करत हव जी? ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ? आप मन के सिवाय संसार में मोर है कौन? उही भगवान ला जा बोलबे, उही भगवान ला मानबे कि ये दुनिया में मोर कोन हे कहिके। अउ तैं मोला पूछथस कि ये दुनिया में मोर कोन हे कहिके। नहीं स्वामी, आपके सिवाय में दुनिया में मोर कोन हे तेमा? अरे। मोर कोन से मार गलती हो गे? का गलती कर डारेंव मैं? तोर गलती? हाँ। तैं ये भानु प्रताप ला छोड़ के तैं भगवान के पूजा करबे? अब बोलत हस कि तैं कर। तैं चुपचाप यहाँ से चले जा। अगर तोर थोड़ा से भी तोर जान के प्यारी हे ना, तो ये घर के त्याग कर दे, वरना नहीं तो तोला यहाँ मार के जमीन में गाड़ भी दे सकत हंव। नहीं स्वामी, मैं तुंहर पाँव पर के कहत हंव जी, मोला घर से मत निकालव। तोला? स्वामी। अउ तोर सही औरत ला ये मोर घर में रखंव? ये राणा भानु प्रताप तोर सही औरत ला घर में रखही? अरे जा रे औरत, तोर सही औरत ला टूरी भर पानी। अरे उठ, उठ, अउ ये घर से चुपचाप चले जा। स्वामी, अतेक जल्दी भुला गेव तुमन। हरियर मड़वा म सात भंवर गिंजर के मोर हाथ पकड़ के कसम खाए रहे। पति पत्नी के रिश्ता एक जनम के नहीं होय जी। मोला घर से मत निकालो, मैं कहाँ जाहूँ? चुप! अगर दाई ददा रहितिस त दाई ददा के घर जातेंव। ना तो मैं तोर कोई पति हंव, ना तो तैं कोई मोर पत्नी होस। चुपचाप तोर मुंह काला करके यहाँ से चले जा, वरना इल्जाम का होही जानथस। तोला मालूम हे ना, ए ठाकुर भानु प्रताप कुछ भी कर सकथे। स्वामी, आप मन मोला मारना चाहत हव, भले मार देवा, लेकिन इतनी छोटी सी गलती के लिए मोला इतना बड़ा सजा मत देव जी। सजा? अरे, तोला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना। नहीं, ऐसे मत कहा। मोर गलती हो गे, मोला माफ करव जी, मोला घर से मत निकाला। ए, चुपचाप यहाँ से चले जा। मैं तुंहर पाँव पर के कहा, मोला मत निकाल। राख ले न बइहा मोला, राख ले न हो। राख ले न बइहा मोला, राख ले न हो। राख ले न बइहा मोला, राख ले न हो। राख ले न बइहा मोला, राख ले न हो। मैं तो राख ले न बइहा मोला, राख ले न, राख ले न बइहा मोला, राख ले न। चुपचाप यहाँ से जा। स्वामी, आप मन मोला मारना चाहत हा, भले मार के गड़िया देवा, लेकिन मैं ये घर से जिंदा निकल के नहीं जाऊं। ओ, मतलब तैं ये घर में हस? हाँ, भले मोला मार देवा, लेकिन मैं जिंदा नहीं जाऊँ यहाँ। ये बात हे, तो ले फिर मारे बर तैयार हो जा। नहीं। बाबूजी, बाबूजी, का होगे बाबूजी? ते तैं एला काबर मारत हस नहीं? ए ज्योति! ए, काबर मारत हस गा? ए! ए! ज्योति, ए तोर माँ अउ मोर मैटर हे। ए बीच में आए के कोशिश मत कर बेटा। बाबूजी, दाई का गलती कर दिस बाबूजी? ओकर हाथ छोड़, तैं अपन घर चल। नहीं। ए ज्योति, मोर कहना नहीं मानस? नहीं बाबूजी। अरे ज्योति, ए तोर माँ मोर मैटर हे, बीच में मत आ बेटा। तैं घर चल, तैं घर चल। काबर मारत हस गा? ए बेटा, ए तोर दाई अउ मोर मैटर हे। का मैटर हे? अरे तैं आए के कोशिश मत कर। हाँ। ए में ना, जो भी मोला करना हे, हाँ। आज करन दे बेटा। हाँ। ये का मैटर हे गा? ए हमर दूनों झन के मैटर हे। ए, तैं यहाँ से चुपचाप जात हस कि अउ तोला ठीक हे स्वामी, ये घर से मोर जाए म तुम्हाला चैन मिलही, सुख मिलही, सुकून मिलही। हाँ। त ये घर म मोर रहे या नहीं रहे, कोई मतलब नहीं हे। मैं जात हूँ, लेकिन मोर बेटी। अरे, तोर यहाँ कोई बेटी नहीं हे। ज्योति, मैं जात हूँ बेटी। नहीं दाई, तैं कहाँ जाबे? ए, कहाँ जाबे वो? हैं? तोर बाबूजी बोलत हे, घर म तोर कोई जगह नहीं। ए, कैसे जगह नहीं हे? 10-12 कमरा हे, चल। कमरा के मारे वहाँ केचकेचाए हे। चल दाई। बेटी, ज्योति। ए ज्योति, मैं तोला बार-बार समझात हूँ बेटा, लेकिन तैं मोर बात ला नहीं समझ पात हस। ए हमर दूनों स्त्री पुरुष के मैटर हे। तैं घर चल, तैं घर चल बेटा, तैं घर चल। नहीं बाबूजी। नहीं। तैं नहीं मैं दाई के साथ में जाहूँ। तैं तोर दाई के साथ में जाबे? हाँ बाबूजी। महूँ भी जाहूँ। अरे, मैं तोला अतना प्यार से रखे हूँ बेटा, अतना लाड़ प्यार से रखे हूँ, अउ आज तैं ये तोर महतारी के साथ जाना चाहत हस? हाँ बाबूजी। ए ज्योति, तैं जानथस ना, ए ठाकुर भानु प्रताप का हे तेला? चल, इसी वक्त घर के ओर चल। ए, तुरंत अभी चले जा यहाँ से। ठीक हे, जात हस ना, जा यहाँ से भाग। ठीक हे स्वामी, मैं जात हूँ, लेकिन एक बात याद रखियो, अतना अहंकार भी अच्छा नो हे। ए, तैं मोला अहंकारी के सवा शब्द सुनात हस? एक दिन आप मन ला जरूर पछताना पड़ही। ए ठाकुर भानु प्रताप हे, कभी पछताने वाला इंसान नहीं होय। चुपचाप चले जा। अउ एक बात सुन, कभी भी जिंदगी में ए तोर मानुष शकल मत दिखाबे यहाँ। तैं चुपचाप यहाँ से चले जा। ए पलटू, ओ, ए बेटा, आय गा। अरे, वो कहाँ हे? हैं? अरे, किरण कहाँ हे? ज्योति? तैं का कर दे बाबूजी? जेला कभू डांटे नहीं रहे, तेला मार के घर से निकाल दे। ए बेटा, ए बात, ए सवाल के जवाब मोला मत पूछ बेटा। ए हमर दूनों पति अउ पत्नी के मैटर हे। नहीं बाबूजी, ऐसे मत कर बाबूजी, दाई ला बुला ले। नहीं बेटा, ये जो हो गे हे ना, सब अच्छा होय हे, बढ़िया होय हे बेटा। ए बात में तैं मत जा। ए ज्योति। हाँ बाबूजी। तोर छोटे बहिनी किरण कहाँ हे? किरण ला बोलत हस? हाँ बेटा। किरण तो मोला कुछु नहीं बताय बाबूजी, सुबह ले गे हे। सुबह ले गे हे? हाँ। तोर छोटे बहिनी सुबह से घर में नहीं हे अउ तैं ओकर इंतजार करत बइठे हस। अरे पता भी करना चाहिए कि छोटे बहन कहाँ गिस अउ कहाँ आइस। बाबूजी, मोला कुछ बोलही तभे तो ना जानहूँ बाबूजी, कुछ बताय नहीं, सुबह से चले गे, आज छुट्टी हे ना। ए पलटू, ओए। तोला मालूम हे बेटा, तोर बहन कहाँ हे? मैं का जानों गा? ए पलटू, हैं? तैं जा अउ तुरंत मोर किरण बेटी ला लेके आ जा। ए, तो मैं कहाँ हे तो जाहाँ? अरे कहाँ गे भैया? बस्ती डहर होही। बस्ती डहर? हाँ, अपन सहेली इहाँ। वो तू जहाँ कहीं भी रही, तैं मोर किरण बेटा ला लेके आबे। काबर कि आज मैं अति खुश हूँ, बहुत प्रसन्न हूँ बेटा। मैं कुछ अपन बेटी मन ला सुनाना चाहत हूँ। जाओ। कहाँ खोजों ओला? ए टूरी काबर बुलत रथे रे? तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदिया किनारे। हर पल तेरा रास्ता निहारे, दिल लगे नहीं तेरे बिना रे। ओ तुझे सीने से लगा लूं, तुझे आंखों में बसा लूं मेरी भोली साथिया, तुझे दिल दे दिया। मेरा दिल दे दिया। तुझे दिल दे दिया। मेरा दिल दे दिया। काय गा? हाँ? काबर चिल्लाथस? कहाँ रहे टूरी? मैं घूमे गे रहेंव गा। घूमे गे रहे? हाँ। कहाँ घूमत हस? मोर संगवारी नइ जानस गा, मोर सहेली। सहेली? मोर दोस्त घर गे रहेंव। दोस्त? हाँ। कतिया तोर दोस्त हे? रेखा। हैं? रेखा घर गे रहेंव। रेखा घर गे रहे? मोला पूछत रहिस? नहीं पूछिस हे। कुछु नहीं कहिस? पूछिस हे अउ कहिस भी हे। कैसे, कैसे कहिस? लेड़गू कहाँ हे? हे, मैं लेड़गू हूँ? तोला तो कहिस पलटू। मोला लेड़गू कहिस? सच में झूठ नहीं बोलत हंव गा। ठीक, देखूं कैसे लेड़गू कहिस। काबर चिल्लात हस? चल घर, चल घर। का होगे? दई ददा मार होहे, चल। दई ददा मार होहे? दई ला मार के घर ले निकाल दे हे। मैं जानत हंव पलटू। काला जानत हस? एमा दई गलती के दई मार खाइस हे। हाँ, दई के गलती हे, ते देखे हस। तेला तो मैं तोला कहत हंव गा। हाँ। माँ ला मार के भगा दिस। तो तैं नहीं कथे गा? आमा, आमा नहीं कथे गा? ए, आमा, आमा कथे त बोइर, बोइर कथे त कैसे करथे? मोला मार दिही, मैं नहीं जाऊँ। ए, चल। मैं नहीं जाऊँ। चल ना टूरी। नहीं। चल एतिया। आ, मार के निकाल दे। हाँ? ए, कैसे करत हस? डर लगत हे गा। डर लगत हे? हाँ। हाँ, जा सो जाबे जा। डर लागत हे। बेटा, बाबू के जी, ए बाबूजी, बाबू के जी, बाबू के जी। काय रे? ए दे आगे किरण। ठीक हे बेटा, ठीक हे बेटा, आवत हंव, आवत हंव। हैं? झूठ बोल के बुलाथस का गा? कैसे झूठ बोले? घर में कोई नहीं हे। ए, बुलइस हे। जो बला कान में कहिस हे। वो काय करत हे? ए पलटू। हैं? अरे किरण! बाबूजी। ए किरण। का होगे बाबूजी? अरे बेटा, तें कहीं भी जाथस ना, कुछ तो अपन बाबूजी ला बोल के जाय कर। नहीं बाबूजी, ओ कल स्कूल के नहीं गे रहेंव ना, तो मोर सहेली बलइस हे, तो ओकर जगह पढ़े बर गे रहेंव, तो तोला बता नहीं पाएंव। अरे बेटा, थोरको भी तोर अवई में देरी होथे ना, मोर जान तो निकल जाथे बेटा। जानत हंव बाबूजी, हाँ। कि तें मोला कतेक मया करथस करके। ए बता, तें मोला काबर बुलाए हस? काबर बुलाए हंव? हाँ। अरे ज्योति। हाँ बाबूजी। आजा बेटा। अरे एकर लिए मैं आज बुलाए हंव तुमन ला। काबर? अरे अति खुश हंव बेटा आज मैं। काबर खुश हस? काबर खुश हंव? हाँ। अरे मोर दूनों बेटी ना। हाँ। अरे घर में नहाथे, घर में खाथे अउ घर में रहे रहे। हाँ। बोर हो गे। हाँ। मतलब? हाँ। अरे घर में जैसे पिंजरा में पंछी बंद रथे, हाँ। उस टाइप मोर दूनों बेटी पिंजरा कैद में हे। तो काबर कैद में राखे हे? अरे आज से आजाद करना चाहत हंव मैं। हाँ। आजाद करना चाहत हंव। कैसे आजाद? ए बेटा हो। हाँ बाबूजी। जतका दिन से ये घर में बंद रहे हो ना, आज के बाद तुम कहीं भी जा सकते हो। अरे छुट्टी देथस घूमे बर? हाँ। आई? छुट्टी दे दी। किरण, हाँ। ए, कहाँ जाबो? ए, देवता बिहा, नहीं, देवता बिहा जाबो, चलो। तहूँ जाबे? हाँ, आज के चल। ए, एती आओ तो बेटा, कहाँ जात हो तुमन? हाँ, देवता बिहा देखन। ए, ये देवता बिहा देखे बर छुट्टी नहीं दे हंव तुमन ला। का छुट्टी हे? बेटा, घर में नहाथो ना? हाँ। सिर्फ नहाए बर तालाब ला जा सकथो तुमन। तालाब जाए बर। तालाब के पानी में नहाबे बेटा, तो शरीर तंदुरुस्त बनथे। ये नहाए के छुट्टी? नहाए के छुट्टी हे बेटा। ए, ऐसे नहीं बोलते बाबूजी। अरे बेटा, जाओ, बढ़िया से नहा धो के तालाब से आ जाओ। हाँ, ए पलटू। अरे, का करही? अउ तैं, हाँ। ये तोर दीदी बहिनी मन के साथ में, हाँ। तोला एनी टाइम जाना पड़ही। ए, मैं नहीं नहावय ते। ए। मैं बिहने नी नहावं मैं। अरे, त तें नी अत्ता पसीना, फेर 12 बजे नहाबे। अच्छा, तो तें नी नहावं कथस? हाँ। अरे, तोला नहाए बर नी भेजत हों बेटा। काबर भेजत? ये तोर बहिनी मन के साथ में बॉडीगार्ड बन के रहिबे। का गार्ड? बॉडीगार्ड। बॉडीगार्ड? हाँ। कैसे करहूँ? अरे बेटा, हाँ। ये भानु प्रताप के बेटी मन के अगर नजर, एकर मन के ऊपर में कोई नजर डालही ना, हाँ। ओकर आँखी ला फोड़ देबे बेटा। मैं नहीं सकूँ। ए। हाँ, मैं फोड़िया, मोला फोड़ दिही त कैसे करी? अरे बेटा, तैं मोला बताबे या भानु प्रताप ला? बता, तैं फोड़बे। अरे मैं फोड़हूँ। हाँ। अगर कोई भी इंसान मोर बेटी मन के ऊपर में उंगली दिखाही ना, हाँ। उंगली ला टोर के रख देबे बेटा। मैं नहीं सकूँ। अरे तैं नहीं सकबे, हाँ। त मोला बोलबे। हाँ, तोला बोल दूँ। ठीक है? हाँ। तो तैं साथ में लेके जा तोर बहिनी मन ला। हाँ। अब स्नान ध्यान करके आ जाही तालाब से। बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, मैं कॉलेज जाए बर जाहाँ बाबूजी, लेकिन बाबूजी, मोला 5000 के जरूरत हे बाबूजी। ए, 5000 का करबे रे? कॉलेज में काम हे पलटू। कॉलेज में काम हे? हाँ। बाबूजी। हाँ बेटा। मोला 2000 देबे। ए। ते करबे? ते का करबे? मैं तो कहे कॉलेज में काम हे कहिके। तो हमला कुछ नहीं लागे। का लागही? गुटखा पानी। ए, ते कब ले गुटखा खाए बर चालू करे हस रे? लागी का अपन खाए बर? ए बेटा, हैं? गुटखा मत खाबे, शरीर के हानिकारक होथे। हाँ, हाँ। मैं दे दहा बाबूजी ला। ठीक है, तोला 5000 चाहिए। तैं दीदी ला बोल दे। ए ज्योति। हाँ। ए बेटा, ए तोर छोटे बहिनी ला ना, तैं पैसा 5000 निकाल के दे देबे बेटा। नहीं बाबूजी, एला ज्यादा सर में मत चढ़ा। काली मुझसे 3000 रुपये लेगे। काली 3000? हाँ। अउ आज 5000? देख ना। का करथस रे? कल के तो खतम होगे पलटू भैया। एक दिन में? हाँ। अउ दूसरा दिन में? 5000। मोला देबे 2000। कहूँ? हाँ? ए, ते का करबे 2000 ल रे? हमला लागही नहीं का कुछु? का लागही, घर में खात, घर में पियत हस, हाँ। अउ का चाही तोला? ओला का लागही? वो स्कूल में पाठ पढ़त हे बेटा। हमू खेत डोली जात हन तो। ए, त घर में खात हस ना? ए बेटा। हाँ बाबूजी। ते बोलत हस, कल 3000 दे रहे हों, आज 5000 लेके किरण का करही कथस? तोर पढ़े लिखे के समय कुछ अलग रहिस बेटा, अब एकर टाइम हे ना, एकर टाइम में बहुत खर्चा लगत हे पढ़ई लिखई में। ठीक हे बाबूजी, दे देत हूँ। दे देबे बेटा। हाँ। अउ जाओ, नहा धो के चले आओ। नहा तो जा। जा। ए, तैयार करके स्कूल।